राम राम, जय जोहार संगवारी हो। तो फिर आगे एक नया वीडियो के साथ हमन नोनो उमंग अउ मैं। तो नोनो उमंग मन ह पंचायत कर खेलत रहिस अपन सगाना पगाना ल धर के। फिर उमंग गोल गोल घूमत रहिस खंभा ल धर के, गोल गोल रानी इतना इतना पानी कहिके। फिर उमंग ल बताइस माँ ह कि आज तोर बुआ गाँव मड़ई हरे, तो उमंग ह एक्साइटेड रहिस मड़ई जाए बर। तो फिर मड़ई जाए बर नवा नवा कपड़ा पहिनहूँ करके नहाए बर उमंग ह गिस हे। उमंग नवा कपड़ा तो पहिन रहिस, लेकिन ठंडी के कारण ओकर स्वेटर में तोपा गे रहिस हे। उमंग, नोनो, उमंग के पापा तीनों कोई बाइक में गिस हे मड़ई, अउ उमंग के मम्मी ह पहिली से चल दे रहिस हे। फिर उमंग ह कहत रहिस कि मैं चलाहूँ पापा गाड़ी ल, मैं चलाहूँ कहिके, अउ जोर से एक्सीलेटर देत रहिस। तो फिर उमंग के पापा बोलत रहिस हे कि धीरे कर, धीरे कर कहिके। तो फिर नोनो बोलिस हे धीरे कर भाई, तब धीरे करिस हे, एक्सीलेटर ला छोड़िस हे। उमंग अपन गाड़ी ल अतका जोर से चलाइस कि 1 घंटा के सफर के बाद सीधा पहुंच गे उमंग मन मड़ई में। मड़ई में पहुंचे के बाद उमंग ह अपन जरूरत के सामान देखे लग गे। सबसे पहले पहुंच गे फुग्गा दुकान करा। मड़ई में अब्बड़ अकन सामान रहिस, तो समझ नहीं आ रहिस उमंग ला कि का लेवं, का नहीं लेवं। तो फिर उमंग के पापा पूछिस हे उमंग ला, का लेवं तोर बर अइसे, तो उमंग देख के जिबरा दिस, तहन ओकर पापा घलो जिबरा दिस। तहन उमंग ह बहुत सोच समझ के, बहुत डिसीजन लेके बाद उमंग ह फुग्गा डहन अपन अंगरी ल दिखाइस। तो फिर फुग्गा वाला भैया कर जाके फिर ओकर पापा बोलिस कि भैया एक ठो फुग्गा दे दे। तो फुग्गा वाला ह दूसरा फुग्गा ल देवत रहिस हे, लेकिन उमंग मना करिस हे, वो वाला फुग्गा नहीं चाहिए मोला, पीला वाला फुग्गा चाहिए। तो फुग्गा वाला भैया पीला वाला फुग्गा ल टोरिस हे अउ उमंग ला दे दिस। उमंग फिर उही कर मड़ई में खेले के चालू कर दिस। अच्छा तो खेले ल नहीं आत रहिस हे, लेकिन प्रैक्टिस जारी रहिस ओकर। अउ आखिरी में ओह सीख घलो गे खेले बर कि कैसे खेलना है। तो मड़ई में ध्यान नहीं रहते हुए ओकर ध्यान पूरा तरह फुग्गा में रहिस। फिर वहाँ से आगे ओह उमंग अपन मम्मी ल देखिस, तो फिर आगे रैचुली करा। ये रैचुली ऐसे वाला रैचुली संगवारी, जेमे महूँ झूले हूँ, ओ समय ओकर प्राइस रहिस 1 रुपया। तो उमंग कर दू ठन रैचुली के ऑप्शन रहिस हे, लेकिन उमंग किहिस मोला घोड़ा वाला में बैठना है। तो घोड़ा में बैठ नहीं पात रहिस उमंग, तो ओकर मम्मी ओला गोदी में बैठार के कुर्सी में बैठ के झुलात रहिस हे। तो आओ सुनाथंव आप मन ला रैचुली के आवाज़, कि रैचुली के आवाज़ कैसे है। हाँ, हाँ, हाँ। आओ, आओ, मेकरू, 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 बेटा, मेकरू, बेटा, मेकरू, बेटा, मेकरू। ए मेकरू। त रैचुली वाला भैया अपन रैचुली रोकिस, ओकर बाद उमंग उतर गे, फिर ओकर बाद अपन पापा सन फिर निकल गे जनता होटल करा देखे बर। त जनता वाला होटल वाला भैया ह अपन माइक में बोलत रहिस हे, धूम मचावत, रंग जमावत, आगे जनता होटल के दुकान। तो मिठाई वाला देखत देखत उमंग ला खाए के मन करत रहिस हे, फिर ओह अपन डिसीजन ला बदलिस हे, फिर दूसरा जगह चल दिस ओह। फिर ओला दिखिस चश्मा दुकान। चश्मा दुकान में तो कुछ समझ नहीं आइस ओला कि का लेना है, का नहीं लेना है। तो फिर वो चश्मा दुकान ला भी इग्नोर करते हुए आगे बढ़ गे अउ देखत रहिस मड़ई के नज़ारा। अउ देखथन फिर उमंग कहाँ कहाँ घूमथे मड़ई में। तो उमंग ला खाए के पिए के कुछु सामान समझ नहीं आइस हे, तो फिर वो अपन बॉम्बे मिठाई ला लेके होटल में बैठिस हे अउ एती ओती देखत रहिस हे कि मोर फुग्गा ल कोई चोरा मत ले करके, अउ धीरे धीरे करके बॉम्बे मिठाई ल खावत रहिस हे। तो ये रहिस संगवारी हमर मन के मड़ई वाला वीडियो। तो कैसे लगिस आप मन ला वीडियो, जरूर बताहू।